मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी निफ्ट केलेले आहेत स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील नितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण मान्यने उद्योजित तिथे उपस्थित होते मी होतो शुभा होते दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली चर्चा जागा वाटपावरूनच झाली राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते हा त्यांची बलस्थानं नक्की कुठे आहेत त्याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही आणि ती चर्चा काल झाली चर्चा उत्तम झाली त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे अशा पद्धतीनं काँग्रेसशी चर्चा होईल एकत्र चर्चा होईल ना तीन पक्ष एकत्रच आहेत वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद वादळं तुफान संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची ताकद माहिती आहे सर दोन का हा महाराष्ट्रातले काही नेते काल काँग्रेस हायकमांडला भेटायला गेले असेल काँग्रेसचे नेते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही अजूनही तयार नाही आहे महाविकास आघाडीमध्ये बघा असं आहे की जोपर्यंत आमची चर्चा काँग्रेस संदर्भात ही दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी सुरू आहे वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आघाडी आहे त्या संदर्भात शिवसेनेची युती झालेली आहे ती युती जाहीर झाली एक वर्षापूर्वी माननीय शरद पवार ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोणतीही अशी भूमिका नाही की वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे राहू नये किंबहुना पवारसाहेबांची भूमिका स्पष्ट आहे की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हे आपल्याबरोबर राहायला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांचंही तेच म्हणणं आहे तिघांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांविषयी कोणताही मतभेद नाही यासंदर्भात की काल काँग्रेस नेत्यांनी जे महाराष्ट्र नेते पटेल एक फॉर्म्युला ठेवला आहे त्यामध्ये काँग्रेसचा बावीस हजार बघा असे कोणत्याही फॉर्म्युल्यांवरती कधी को चर्चा होत नाही काल जयंतराव पाटील बसले होते त्यांच्याकडे कोणताही फॉर्म्युला नव्हता जसं म्हटलं ना, ना जिंके त्याची जा, जा जागा मेरिटवर जागा मेरिटवर जिंकण्याचं मेरिट ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचं आहे त्यांच्याकडे ती जागा राहील हे तीन पक्षाचं सूत्र आहे कोण काय बोलते त्याच्यावरती तुम्ही जाऊ नका आणि हे सूत्र संपूर्ण देशभरातलं इंडिया आघाडीचं हे संपूर्ण देशभरातलं सूत्र आहे हे फक्त महाराष्ट्रातलं नाही या देशामध्ये किमान साडेतीनशे जागा अशा आहेत त्या जागेवरती हे सूत्र लागू होईल सीट शेरिंगोश्री मीटिंग होईल एनसीपी कुठ नाही पार्टी के प्रेसिडेंट जयंतराव पाटील आहे जितेंद्र आवाड आहे बात ॲसी आहे की महाराष्ट्राने महाविकास आघाडी का जो जो दिशा है सीट शेयरिंग की वो स्पष्ट है उत्तर प्रदेश के पास सबसे बड़ा राज्य है सीटों के मामले में 48 सीटें अड़तालीस ये बड़ा आंकड़ा है तो बहुत ही बहुत ही बारीकी से सीट शेयरिंग होनी चाहिए ऑन मेरी जो पार्टी जिस सीट पर चुनाव जीत सकती है लड़ सकती है उसका दावा उस सीट पर रहेगा कोई फॉर्मूला नहीं है ये आपका फार्मूला ये मेरा फार्मूला ये मेरा फार्मूला नहीं देश में एक ही फार्मूला इंडिया गाड़ी का जो जीतेगा वो लड़ेगा जो जीतेगा वो लड़ेगा और महाराष्ट्र में भी ये फार्मूला पर हम काम कर रहे हैं कल जयंतराव पाटिल जितेंद्र आवाड जी आए थे उद्धव ठाकरे साहब थे सुभाष देसाई जी थे मैं भी था तो दो घंटे हमारा डिस्कशन हो गया उसमें स्पष्ट हो गया कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एनसीपी महाराष्ट्र में कौन से जगह पर चुनाव लड़ना है उससे स्पष्ट हो गया और ये भी समझना चाहिए जैसे कांग्रेस के कोई ताकत वाले इलाके हैं हमें मालूम है वहां सिर्फ कांग्रेस जीत सकती है यहां शिवसेना जीत सकती है तो हमारे में कोई मतभेद नहीं है जो खबरें उड़ रही है ना वो गलत है तीनों पार्टी में आपस में अच्छा मेल है बहुत संयम से हम सीट सेलिंग के बारे में चर्चा कर रहे हैं बाला साहेब आम्बेडकर यानी प्रकाश आम्बेडकर जी के बारे में भी चर्चा चल रही है और जल्दी ही हम एक ऐसे नतीजे पर पहुंचेंगे जो तो महाराष्ट्र में एक आदर्श फॉर्मूला होगा महाराष्ट्र विकास आघाड़ी सूत्रों के अनुसार कांग्रेस यह बता रही है कि वो ये चाहते हैं कि देश है। ये गलत है ये आपके पास गलत जानकारी है ऐसा कोई फॉर्मूला या ऐसी कोई बात किसी ने नहीं कही है मैंने कहा ना मेरिट पर सीट शेयरिंग ये तीनों का सूत्र है और ये पूरा इंडिया आघाड़ी का पूरा देश में यही सूत्र रहेगा मेरिट पर जो जीतेगा वो लड़ेगा उसको सीट मिली सर आपने कहा कि खबरें आ रही है कि एनडीए में कोई डिस्प्यूट नहीं है सीट सैनिक को लेकर और भी खबरें आ रही वो आपने कल बयान दिया कि कांग्रेस को जीरो से शुरू करना पड़ेगा नहीं, नहीं नहीं आपने गलत तरीके से उसका है उसका हाँ, मैंने ऐसा नहीं कहा कि कांग्रेस को जीरो से शुरू करना मैंने ये नहीं कहा कि कांग्रेस जीरो है मैंने ये कहा है कि महाराष्ट्र में कांग्रेस है कांग्रेस का केडर है कांग्रेस के नेता है कांग्रेस पार्टी है हमारे साथ उनका गठबंधन है और रहेगा मैंने इतना ही कहा था भाई कि कांग्रेस के पास आज एक भी सांसद नहीं है आज नहीं है एक भी सांसद हमारे पास अठारह थे उसमें से कुछ चले गए छह बाकी थे के पास चार या पांच थे उसमें से एक दो लोग चले गए कांग्रेस के पास अभी कुछ नहीं है लेकिन हम महाविकास आघाड़ी में एक दूसरे हाँ का हाथ पकड़कर लगभग 40 सीटें जीत पाएंगे इस प्रकार की ताकत हमारे में है उसमें कांग्रेस का भी एक योगदान रहेगा बड़ा सर आपने कहा कि कल को कांग्रेस के जो नेता हैं उनके पास कोई पद नहीं है वो इस तरह से बातें कर रहे हैं बातें मैं मैं। बाते कर रहे हैं उनका कहना है कि शिवसेना एक सीट पे भी नहीं जीत सकती यहाँ इस तरह से उनका बयान आया तो ना बयान बयान आने जो आज हमारे पास महाराष्ट्र में छह एमपी है छह एमपी और हमारी ताकत है जो हमारा पुराना आंकड़ा था वो हम वापस जीत सकते हैं एक भी सीट अगर नहीं जीत सकते तो आप भी नहीं जीतोगे हम एक साथ मिलकर ही जीत पाओगे ना पूरे देश में आज इस देश में ऐसी कोई पार्टी नहीं है जो अकेले अपने बुल पर जीत सकती है भारतीय जनता पार्टी को भी जीतने के लिए ईवीएम चाहिए ना वो थोड़ा अकेली जीत सकती है आ, उनका अलायंस ईवीएम से है तो ईवीएम के सिवाए जीत सकती है क्या लेरो बैलेट पेपर पे चुनाव तो सबको कोई ना कोई चाहिए साथ में किसी को ईवीएम चाहिए किसी को और साथी चाहिए